की ह अय हाय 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 रात लसरम घोर के पी गले बड़ा का ऐसन बासन हार्वेस्टर वाला त का कहतसन आ जाई काल है आई आ जाई काल है आई करत करत 8 दिन ले ऊपर लगा लिहलसन। हमारे यही में जाना था ना कि धान झड़ जाई आ कटाई ना। कहत रही अपना मर्द के कि देखी जी खेती बा न त खेती को के आस्ते धो के तब बाहर जाई। अरे बाहर में 3 महीना कमाई जरूरत नहीं कि 6 महीना कमाई। जब घर में बना रही ना तो बाहरों बना रहेला। सब सिवान कटा गइल बोआ गइल और से ना तो केतना लोग के धान दरा के चाउर रखा गइल। हमारे अभी न धान खेते में के खेते में पड़ल बाटे। कोई कहत होई कि नहीं धान उनकर खेत में बा बताव आधा पहिया होखल जाता टे आधा धान यही में बा। टाइम टेबल से कटा जाला ना तो चाउरो निकलेला बढ़िया। धान जब बढ़िया रही तबे ना चाउरो निकली। ये मत है फेकुआ के सारवा पगला आ गइल बन सका। मैं धान अब खेते में झरता ना काटे के चिंता बा ना पीटे के कहिया कटिया से यही में जमई ह सका। सारवा कह दे तो सते अधिया पर हम ही काट देती हई की ह अय हाय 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 रात लसरम घोर के पी गले बड़ा का तू ही हो तू का जन अब मेरा से का कहे कि हट हम करें करतड़ा धानवा या गोर के बाड़ू का बुझाता ना सुस कइले बाड़ू धान में अगोर के बनी हां कि ती कहतनी कि कब आवेलन लभर यार भतार को महीने के आवत तो यारे ना कामे ह ओही से ना यार रखल जाला आए एकर मतलब यार है तारा के देखा तारी बड़ा हंसी बरता कि सरवा आवेलु जा दिन भर में तू आइबू बुढ़ाऊ आई दू फेरा खेता पे आके चल जैसा सारवा कटिया सना काहे काहे का चना के खेती ह देखे लू जाके चनवा के कबर ले नहीं ना देखो तू नहीं खा जाना था अब हम हार्वेस्टर वाला कलर है आवे की काटे खातिर तो हम मन के सोचत हन कि बनिहार अब तो बनिहार लगल त कुल खेत में से चल गल हई हार्वेस्टर ले कटाइए में घूमी हो का में हे खेतवा में हार्वेस्टर मैं हमरे जैसे लगाई हो जुबा औ बाटे मैं कटी त उहे ना औने हवसा न बा पानी लागल बाबे के नियो ने के पाले खड़ा खड़ा सुखा गइल बा एकरा के अब न पटा के आ तब बोआवे के पड़ी बैठा हो बउआ अरे भाई थगल बनी हो बैठा दाब दी का अरे घोड़ा बा औरी का खड़ा भइल भइल तिकत आंख दुखा गइल का हार्वेस्टर होता कहले त ह कालवा नहीं जा परसो कहलस आज धीरे धीरे 8-10 दिन ले दौड़ावत है जानलो अबे भाई अब जना तक कि ना आई देख हार्वेस्टर के ताकत तो हार्वेस्टर अबे आई ना हुनकर बनिहारवा खाली बना दो के कर बनिहार अरे हो उमा शंकर के आई रहस ए पोछिया शंकर के बनिहार बनस अब कहिए ट्रैक्टर पर कुल लाद के भाग गेलस ओ हां अब गांव में घर में के जाना ओ अब जो के पड़ी नियारी जी के हार्वेस्टर चलता ओ इनका काट उठली ही तब ओ तो एकरी बहनी के उ आवे दिहन नहीं हार्वेस्टरवा ढुकोई है अपना में जब कटा जाई त ई का कहतड़ा हो तो कह तड़ू आवे दे और हार्वेस्टरवा किन ली हां आवे देतन जा त अब ले आके हमर काट न देले रही देख केहू के हार्वेस्टर आ केहू के गाड़ी आ जाई रास्ता रहे के चाही उड़ के ये सगड़िया ए हो तो सब कर जोता भगल तो हमर बहिन न दिहन जा हां त बनिहार ले कटवाओ न त कह हमरे के भिड़ा द ए बाबा तू कटब अब ल हम ओइसा ने कुल त माल खोजी ना कैसन माल हो जौन अधिया पर भेटाओ अच्छा अधिया पकट हां अधिया पर ई कुल अब अवरिया जवरिया बन्नी सन्नी पर ना काटे ना उ कुल मजदूरा वाला काम ना करे अधिया पर हो धान तक हो ज्यादा त मैं खजिया नहीं बा ना ई त तू ठीक कहत रहो आज से ताकतन जा आ सुन हई तना निहुरे के त निहुरे के लोट गइल बा ई न हई अब हसुआ लगाइबू कवना के कहां खाली डांट के पता चली बाल के पता बाना
तहारा बुढ़ऊ से कटाई ना बोला जा धिया पर एगो देबू देवर बाटे तो उ अपने हर घुमाई फिरे में व्यस्त बड़न। देवर देवरानी के चक्कर में न बाकी ना हो बियाह नहीं के भइल बियाह नहीं के भइल तबे न कहतनी। तो माने बियाह भइल नहीं का देवरानी कहां से आ गइल? हे दादा काले देखनी मोटरसाइकिल पर लेके घूमत रहे के करा के हो? बार ध के मती वाला रोड में चढ़चढ़ावले बा। तब बतावो हमनी के पोते नइखे पढ़े जाला हां कॉपी किताब ध दही ही जी कहां? पंडित जी के गोदाम में कॉपी किताब ध दई। ओ हां आ पंडित जी कैसन बड़ो? हे दादा पंडित जी वही में काम हाँ तो जैसन देश बा वैसन भेष बा तब आ जैसन आदमी बा निहर के अपन जी जैसा रही वैसा नहीं कहना चाहिए ना सही बात कहतड़ा। और हमारा से मान लो कि तार कुछ चलने लगी रिश्ता कंटेंट हो जाइल जाई। खंचे हाँ जैसे तार देवरा के बा ना मानबा तू बे मर्दे है कुल काटल पिटल जाई तो हो ना जाई तो तोहरा ना काटे के बा कोई अब हम तो के कहनी हां कोई देखो प्यार मोहब्बत ना हो देखो तारा के दे ही वो हाँ। तबे समझिए कि नहीं हमके दे दियली दो मरद के भेज के बाहर आया गांव घर के दौरन से लुटवाओ लहारा देखो ओइल लगल बक बक एगो बात का होता तो बात कहाँ हाँ? का होता पहुंचता बा भूलवा जे जैसन सारवा रही सोचो ऐसा नहीं रही का बढ़िया बाला तू बढ़िया बाला का बानी लेके भागत तनी का करत लइके कि हे तर धई गाटा पकड़ ले वाला हमनी के का हो? उनके धइले बानी कि हेजी धइले बानी कि हे गाल छुअले बानी का थर काटे के बहनी अब चढ़ा जा होइसे ना होइसे मर्द की घस दे जे बैठी जी सड़ी में बाला या 2 मिनट लाग गई ई मन के सर हंगाई ना का सरंग है अब हम बतियाओ तनिका आइहो हचगच दूसरे पकड़ तड़ी आ तू हे धान काट के जी बात होत रहला धान तू ही कटबो हमार खेत तू कटबो काटत काटत एकदम गान देलबा कुटवा सारा मैं धान झरता यही में हमार जरता ना झारा भैया हमार झारा का भैया। हम तो रात में पानी खोल दे सरहु मैं पाट के बलबला के और बिया को फेंक दी खोल दबो त हम खोल देब हम तहारा के खेत सर जी हां तहारा में से कहू पानी हमारा में गोइल बा ऊपर ना जाए हम सरवा बोरिंग पाइप को हम पानी गिरा के पटो देब रात भर में ये तो करनी से सही रह जाता है। धान नहीं के कटात मलकाइन का कटाई आय चानी तो काटत अब लफर के ले ले घूमत तड़ कौन सरवा पढ़े निकल जाता कौन सरवा कहता तू लभर में लेके धो दे तड़ कॉपी किताब तू लभर लेके घुमा इहो अपन लेके घुमा तड़ी का मार देता नकी के भूख ना कह दे पानी जी के दुकान के में कापी किताब पूछ ला ना हो पूछ ला हम पानी जी के ओए कहत रहना हम का जानता नहीं कुल बात पानी जी हम का कुल बात जाने माने हवा दे तो खबा करो के चाभे के इसे का सीवनवा में चबवा बतड़ू मार लिपस्टिक लगा लगा आवतड़ू हसुआ ना गांत ले बालुआ खाली सीवनवा महिला सोजी हो दिन भर में 4 बेर 4 बेर खाली एक बिना दो बेर करनी ना। ना धरनी को और कहू हंसी बरता सरवा चाना हई धान के अगोरे आवत जा सब कोई हंसुआ लगे सिवान में जाला कि चल भाई 1-2 बजा काटब ई यही तरह मार अपन क्रीम पाउडर लगा के लिपस्टिक मार के चल जतली सिवान में एक एगो मेहरारू बड़ी सन कि मर्दा से हुरिया हां अब बनवा में खेत लिए से 5 कट्ठा समझ गेलो छूटा चरे को मिले घूमे खातिर आवे खातिर नदिया नदिया खेते के बहाना हम खोया तनी हो ना खेते ओही में बरडीहिया आय अब जा बरडीहिया जा चाहे सकल डीहिया जा का हो मलकाई हमनी के तेजा बोतले बन जा बहुत तू खोजे वाला हो गेल बड़ा खोजे को तो बनिहार खोजा बनियार काहे के हां का धनो काटे तू के चाहबू तो 2 दिन में कटा हम का के काटे ता चरवा बनिहार बन के बनी का भतार हमर कमाता बाहर आया हम यार करी चल तो के मुरई देखाई अपन का जा देखो का लागल बा हो आह दादा मोटा का हन्ने मारावा तो चलो का के जोड़ तक ले उखाड़ दे तनी खाली फास्फेट मारल मोटे मोटे बा एता ना मैं आलू में बैठल बा केहू खाते पियत नहीं अचार के ले जेबू चला एतना दनिया राजा बाला चल ना रह दो मांग के ले जाला भाड़ा पर ना बेचाता सरवना केहू खाता मैं जलियाता अब का करबू सारी पकी जाइए गोतिया ना खई है गोतिया के हटबा खइला जा। करत होइए हट बजा का चल के हटबो जाना कहतनी हटे कहतनी अधिया पर अधिया पर मेहनत न बा काटे में जाए तो भौजी रहियन 5 दिन में कटान जाई चलो नहीं तो यहाँ तो बनियो पर काटा जाई
तू ही खेत पर आओ के तू वही हो मार आई हो ना होने घुसा ही है ना आओ थोड़ा बात बता ए, रमेश के बुला दे तनी शुक्र के दोनों भाई मिल के मार नोच दिया जा चुत दिया जा सचो तब चला हो तब इन्हें चला दिए चला अभी जनते चल, नहीं चल, खा चलो हम आओ तन चलो ये मत कटवा दो सही धनवा का पगल आइल बड़ा जा देखो बाबू बाला ऊ है ई बाली ऊ है अब अकेले हम जान दी इनके काल से बेग दे दो सा गांव घर का देखे तो कोई मैडम है हाँ अब बताओ खेतवा पर कौन काम बा हसुआ लेके जौन पोहरा तड़ियाई थी हसुआ लेके कटती है कहूँ पा चाहिए बताओ 1 बीघा खातिर हार्वेस्टर वाला आई सर बा आ रास्ता चाहिए ना के रास्ता बा बाकी 1 बीघा खातिर ना ना आई अब धंगावत लिया जी बजा ना काल से बन यार खोजनी हो 5 गो यहां से मरिया से 2 दिन में काम खत्म हाँ तो चल मर दे बनिहार यही बेरा खोजवा दे चल मैं खाली है बारा